सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में आज होए मतगणना, देखा चाही सरकार इबेर केकर बन हे। आज 46 मतदान केंद्र के 4372 टेबुल पर 443 विधानसभा लेल करावल जाए तो वोट के गिनती। पटना में लगल दू तरह के पोस्टर, एगो पोस्टर में लिखल है टाइगर जिंदा है तो दोसर का में लिखल है अलविदा चचा। बिहार विधानसभा में 10वां बेर पहुंच सका थन भाजपा के हरिनारायण सिंह। भूपेश बघेल के बेटा चैतन्य बघेल भीर से 61 करोड़ के संपत्ति जब्त कयल गेल है। आतंकी विस्फोटक बनावे लेल 26 क्विंटल एनपीके खाद खरीदलन हल। बड़ बोला राजद एमएलसी सुनील सिंह पर एफआईआर दर्ज। पुणे में ट्रक के ब्रेक फेल होवे पर 25 गाड़ी में मारल टक्कर, 8 के हो गेल मौत तब 20 हो गेलन घायल। अमेरिका में 43 दिन तक चलल शटडाउन अब हो गेल खत्म। बोत्सवाना राष्ट्रपति मुर्मू के 8 गो चीता के प्रतीकात्मक रूप सौंपल। जी7 में भारत के विदेश मंत्री शंकर जयशंकर कहलन भारत वैश्विक मंच पर रचनात्मक सहयोग लेल है प्रतिबद्ध। पहिल बेर कंबोडियाई बौद्ध श्रद्धालु के लेके चार्टर विमान बोध गया पहुंचल। मतगणना के लेके आज गया जी शहर के ट्रैफिक व्यवस्था में कैल गेल है भारी बदलाव। महाबोधि मंदिर बोध गया के गुंबद में लगल सोना हो गेल चकाचक। कुत्ता से बचाव लेल पोस्टर मांगल है गया नगर निगम। आओ अब कुछ खेल के समाचार। दक्षिण अफ्रीका के साथ पहल का टेस्ट मैच आज से कोलकाता में। एशियाई तीरंदाज में भारत जीतल 3 गो गोल्ड मेडल। गया जी के 9 गो तीरंदाज नेशनल प्रतियोगिता लेल चयन कैल गेलन है। लक्ष्य सेन क्वार्टर फाइनल में जगह बना लेलन। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटर काका के राम राम।